भारतीय टीम के लागल बड़का झटका। चैंपियंस ट्रॉफी से पहले जसप्रीत बुमराह के लेके आइल बैड न्यूज। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब विस्तार से जानल जाई पांडे जी के साथ। पांडे जी, सुननी है जसप्रीत बुमराह चैंपियंस ट्रॉफी के ग्रुप स्टेज से बाहर हो सकेला। का हो गई बुमराह के? उ तो बॉर्डर गवास्कर ट्रॉफी में छा गई रहलन। तिवारी जी, उनका पीठ में सूजन बा। ऑस्ट्रेलिया के खिलाफ सिडनी टेस्ट में बॉलिंग करत समय तकलीफ शुरू हो गई रहे। अब वो एनसीए में 3 हफ्ता तक रिकवरी करी है। पांडे जी, ये तो बुरा खबर बा। बुमराह बिना टीम इंडिया के बॉलिंग लाइनअप कमजोर हो जाए। आ चैंपियंस ट्रॉफी तो 19 फरवरी से शुरू होखे वाला बा। का ओहले फिट हो पाई हैं? देखी, बीसीसीआई के सूत्र के मुताबिक वो मार्च के पहले हफ्ता तक फिट हो सकेलन। बाकी उससे पहले उनका फिटनेस साबित करे खातिर कुछ अभ्यास मैच खेले के पड़ी। पांडे जी, बॉर्डर गवास्कर ट्रॉफी में तब बुमराह 32 विकेट लेके टॉप पर रहलन। इतना शानदार प्रदर्शन के बाद ई चोट तो टीम खातिर झटका बा। सही कहत बानी। चैंपियन ट्रॉफी के टीम के घोषणा भी देरी से हो रहल बा। सुन्नी की बीसीसीआई आईसीसी से समय सीमा बढ़ावे के मांग कैले बा। भारतीय टीम के सबे मैच दुबई में बा। बुमराह जैसन तेज गेंदबाज ओह पिच पर फायदा दे सकत रहलन। अब सेलेक्टर्स उनका टीम में रिजर्व खिलाड़ी के रूप में रखे के सोचत बारन। हाँ तिवारी जी, ये तो सोचनीय बात बा। बाकी एकरा साथे 2017 के चैंपियन ट्रॉफी के याद आवत बा। तब पाकिस्तान फाइनल में भारत के हरा के ट्रॉफी जीतल रहे। सही बात बा पांडे जी, ओह हार के दर्द अभियो ले ताजा बा। लेकिन अब की टीम इंडिया से उम्मीद बा बस बुमराह के फिटनेस सही हो जाए। ठीक कहतानी तिवारी जी, हमरो दुआ उनका साथ बा और जल्दी वापसी करी। पांडे जी, सब लोगन यही चाहत ह। आप लोगन अपन राय कमेंट में बताई आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। धन्यवाद।